जय जोहार संगवारी हो, मैं हवं आप मन के एनएसपी निराला और आप मन देखत हवा एनएसपी निराला म्यूजिक के सुघर कार्यक्रम हमर संगवारी। तो आज हम ऐसे कलाकार संगवारी से मिलाबो, जेकर रचना, जेकर गीत, जेकर कविता हा छत्तीसगढ़ नहीं, पूरा भारतवर्ष में फैले हे। आज आप मन ला हम ऐसे कलाकार संगवारी से मुलाकात कराबो। तो आवव संगवारी हो, आप मन ला मिलाथन हमर आज के कलाकार संगवारी डॉक्टर मनिहार सिंह निराला जी। तो भैया जी, हमर संगवारी कार्यक्रम में आप मन के स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। तो और भैया, सब बढ़िया था? सब बढ़िया, हाँ। तो भैया, हमें जानना चाहबो कि आप मन के पूरा नाम का लिखथा, आप मन कहाँ रथा, एक बार हमर दर्शक मन ला बताथा आप मन। अच्छा, मोर नाम डॉक्टर मनिहार सिंह निराला हे। जी भैया। मोर गांव छोटे कटकोनी और तहसील डभरा, जिला सक्ती, छत्तीसगढ़ के मैं निवासी हूँ। जी भैया, जी भैया। हाँ। तो भैया, हम सुने हन कि आपके जो रचना है, आप मन गीत लेखन करथा और बहुत बड़े कवि हा आप मन। तो एकर शुरुआत आप मन कब से और आप ला कहाँ से प्रेरणा मिलिस कि आप ला गीत लिखना है, आप मन ला कोई कविता के रचना करना है, तो एकर बारे में थोड़ा कन हमर दर्शक मन ला बताथा आप मन। मैं जब पाँचवीं पढ़त रहें, हाँ। तभी से मोला लेखनी में अच्छा। रुचि रहिस हे। अच्छा, अच्छा। और मैं लिखत रहें, और वैसे तो मोर प्रथम गुरु माँ बाप मन हे, ओही मन हमर जो पिताजी हे कहानी बताए और गाना वगैरह सुनाए, तो ओकर से मोला प्रेरणा मिलिस। फिर मैं जब थोड़ा अउ आगे बढ़ें, जैसे 9वीं 10वीं में, हाँ, हाँ। तो मैं बाबा साहब अम्बेडकर के बारे में मोला जानकारी मिलिस, अच्छा, ओकर परिचय पढ़ें, तो ओकर संघर्ष ल मैं देखें, तो फिर मैं अपन लेखनी में संघर्ष करें। अच्छा, अच्छा। जब पहली मैं जैसे कोई भी विज्ञापन बांटथें, प्रचार करथें, तो वो कागज और कलम, वही भी कागज में मैं लिखाऊं, हाँ, जेकर बैठाऊं, तेकर लिखाऊं, अच्छा। और लिखते लिखते लिख डारें बहुत अकन। हाँ, हाँ। यहाँ तक मैं लिख डारें कि अभी मोर करा 5000 के लगभग संग्रह है। अच्छा, अच्छा। जेहर साहित्य के सभी विधा में है, जैसे कहानी है, कविता है, निबंध है, और रेखा चित्र है, और ताना है, और मतलब अनेकों प्रकार हाँ, उपन्यास है, माने साहित्य के सभी विधा में प्राय प्राय मैं लेखनी कर चुके हैं। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो भैया, आप मन बताथा, अभी लगभग आप मन के उमर का होत होही? अभी मोर जो उमर है, वो लगभग 57 वर्ष होत है। अच्छा, अच्छा, हाँ, 57 वर्ष अभी आप मन के उमर हो गे। और आप मन बताया कतना, कक्षा 9वीं से? हाँ। वो समय में लगभग आप मन के उमर लगभग 13-14 साल के, हाँ, हाँ। है ना? तो संगवारी हो, हमर भैया बताइन कि लगभग भैया जी कक्षा 9वीं कक्षा पढ़त रहिस हे, तब से ये कविता रचना लेखन में ओकर रुचि रहिस और वहीं से शुरुआत करे हे। अभी भैया जी ला 57 वर्ष हो गे, अभी भी ओकर कविता लेखन और हर विधा में भैया जी लिखथे। और भैया जी के रचना ला बहुत मन गाथे भी और बहुत अकन में प्रकाशित भी होथे। हाँ। है ना भैया जी? अभी मोर लगभग 1000 रचना प्रकाशित हो गए हैं। अच्छा, अच्छा। वह दैनिक समाचार पत्र है, साप्ताहिक है, पाक्षिक है, मासिक है, अच्छा, और जो साझा संकलन है, हाँ, हाँ, हाँ। ओकर मिला के लगभग मोर 1000 रचना प्रकाशित है। और प्रसारित में आकाशवाणी में मोर 60 रचना प्रसारित है। अच्छा, अच्छा। और यूट्यूब में भी वो खुद के अपन गाए 35 ठो मैं अपन गीत गाए हैं, तो वो यूट्यूब में है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो संगवारी हो, हमर भैया बताइस कि वह गायक घलो है और ओकर खुद के आवाज में भी लगभग वो 35 ठो बोलत हे। भैया जी के कई ठो गाना हवय, जेला आप मन सर्च करके देख सकत हा। तो भैया जी, चूंकि आप मन गायक भी हा, तो हम चाहबो कि हमर श्रोता मन ला एक आध गीत सुना देथा। अच्छा, अच्छा। मैं सर्वप्रथम यूट्यूब में जो मैं गाना गाए, सर्वप्रथम वही गाना सुनात हूँ। बिल्कुल। मोर बाबा साहब अम्बेडकर, तोर महिमा है महान। मोर बाबा साहब अम्बेडकर, तोर महिमा है महान। दलित शोषित मनखे मन, दलित शोषित मनखे मन, तोला मानत हे भगवान। मोर बाबा साहब अम्बेडकर, तोर महिमा हे महान। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया रचना। हाँ। तो भैया, आप मन बहुत अकन कविता या जो भी रचना लिखे है ना? हाँ। तो आप मन पढ़ाई कब तक करे हा? अच्छा, पढ़ाई के बारे में वैसे मैं हा बीए करे हा और बी म्यूजिक भी है। बी म्यूजिक मैं प्रयाग संगीत समिति से इंटर तक करें। अच्छा, अच्छा। ओकर बाद जो विशारद है, हाँ। ओला प्राचीन कला केंद्र चंडीगढ़ से भाव संगीत में करें, बहुत बी म्यूजिक तक। और पत्रकारिता के जो कोर्स करें मैं, वो पत्रकारिता महाविद्यालय दिल्ली से करें। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया। तो संगवारी हो, आज हमर बीच ऐसे व्यक्ति उपस्थित हावय, जेला आप मन से मिलात हन। यह एक रचना नहीं, अनेकों प्रकार के रचना और अनेकों प्रकार के विधा में पारंगत हावय। तो आओ बातचीत ला जारी रखबो। ओकर पहले एक और प्यारा सा गीत सुन लेथन भैया जी के आवाज में। और भैया जी, हाँ। एक और गीत सुना देवा, फिर बातचीत ला जारी रखबो। ठीक, मैं जब दूसरा गाना गाए, तो मोर गांव के जो बाजार है, ओकर बारे में गाए, अच्छा। तो वही गाना मैं आप मन सुनात हूँ। आबे आबे गोरी ओ, आबे आबे गोरी रे, कटकोनी के बाजार घूमे ला आबे ओ, कटकोनी के बाजार घूमे ला आबे ओ। मनिहार निराला मोला कहिथे, मनिहार निराला मोला कहिथे, पूछत पूछत अइबे ओ। आबे आबे गोरी ओ, कटकोनी के बाजार घूमे ला आबे ओ, देखे ला आबे ओ। ए गाना मोर। बहुत सुंदर, हाँ। बहुत सुंदर। आबे आबे गोरी ओ, कटकोनी के बाजार घूमे ला आबे, हाँ। और देखे ला आबे। हाँ। बड़ा सुघर गीत है। हाँ। तो भैया जी, अभी आप मन के परिवार में कतक झन रथा? और जैसे मोर परिवार में तो अभी हमन चारे झन हन। मैं हा, मोर पत्नी है और मोर दू ठो लड़का है। अच्छा, अच्छा, अच्छा। तो मोर एक ठो लड़का है अभी रायपुर में पीएचडी करत है, अच्छा, अच्छा। कृषि क्षेत्र में, और एक ठो हा आईटी करत है बिलासपुर इंजीनियरिंग कॉलेज में। बहुत बढ़िया, और बहुत बढ़िया। मोर जो घर वाली है, वो हा वर्ग 2 में है, वो पढ़त है, टीचर है, शिक्षिका है, हाँ। हाँ, बहुत बढ़िया भैया। तो भैया, हमन सुने हन कि आप मन ला कई जगह से सम्मान मिले हवय, तो एक बार हमर दर्शक मन ला भी बताथा कि आप मन ला कहाँ-कहाँ से सम्मान मिले हवय, एक बार बताए के कृपा करथा। अच्छा, अच्छा। वैसे मोला सम्मान तो हमर जो भारत है, भारत के 14 राज्य से मोला सम्मान मिले हैं। अच्छा, अच्छा, हाँ। जो पर्यावरण सम्मान मोला आसाम से मिले है और महात्मा ज्योतिबा फूले सम्मान नागपुर महाराष्ट्र से मिले है और जो इतिहास एवं पुरातत्व शोध संस्थान संग्रहालय बालाघाट से मोला मिले है और दिल्ली से मिले है मोला, पंजाब से मिले है, राजस्थान से मिले है और चंडीगढ़ से मिले है। इसी तरह से मोला अभी तक कम से कम 350 के लगभग मोला सम्मान पत्र, अवार्ड से सम्मानित हूँ मैं। और छत्तीसगढ़ राजभाषा आयोग ह मोला पांच बार सम्मानित करे है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जो ये छत्तीसगढ़ शासन राजभाषा आयोग ह मोला पांच बार सम्मानित करे है। एक तो रायपुर में होए मैं सम्मानित और फिर बेमेतरा में होए, कोरबा में होए और बिलासपुर में दो बार होए। बहुत बढ़िया। संगवारी हो, आप मन सुने हैं हमर भैया जी ला अनेकों जगह से अनेकों पुरस्कार और सम्मान मिले हवय। कहे जाए ला गिने नि सकात होत कि कन ऐसे गुणी व्यक्ति आज हमर बीच उपस्थित हवय और जेकर से हम बातचीत करत हन। तो भैया जी, हाँ। आप मन के रचना जेला गीत के माध्यम से यूट्यूब में अभी अपलोड होही, हाँ। तो कतेक अकन रचना करे होही हा गीत में? गीत में वैसे रचना मोर कम से कम 2000 से कम नहीं है, 2000 से अधिक हो जाही। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। तो ओला आपे मन गाथा कि अउ कोई कोई मन ला देथा? नहीं, मैं तो कथा, हमर जो संगवारी कलाकार हैं, हाँ, हाँ। ओमन मोर से आवा और बिल्कुल निशुल्क में तुमन अपन मोर रचना मन ला तुमन गावा। बहुत बढ़िया। तो वैसे बहुत झी मोर साथी मन मोर रचना ला गाए हैं। और जैसे ओमन के नाम बताहा तो बहुत झी हैं, नाम पक्का बता देता हूँ मैं। जैसे धजा राम बघेल अब हमारे बीच में नहीं रहिस। अच्छा, अच्छा। वो मोर रचना ला गाए है। और बाजूलाल पंकज मोर रचना ला गाए है, भुवनेश्वर बघेल गाए है, उषा निराला गाए है, और का कहते हैं, ललिता सोनवानी भी गाए है मोर गाना ला। अच्छा, अच्छा। और बहुत झी गाए हे, सन्नू भारती गाए हे, यशोदा महेश्वरी, बहुत झी मन गाए हे मोर गाना ला। लड़का मन भी गाए हे, दिनेश भारद्वाज गाए हे, भूषण रात्रे गाए हे, अउ ज्ञानलाल चौहान गाए हे, माने बहुत सारा के बहुत आदमी। अकन। हाँ, सब मोर रचना गाए हे। संगवारी हो, भैया जी के जो रचना हे, गीत रचना हे, ओला बहुत झन संगवारी मन गाए हे। अब का हे, बहुत ला अब लिखे नहीं हे भैया, लेकिन जतका याद रहिस ततका ला बोलिस, लेकिन बहुत अकन हे ओकर डायरी में, जतका अगर बोला जाए तो नाम मन मेंटेन हवय। तो आप मन से भी निवेदन हे कि भैया जी के रचना ला आप मन गीत के माध्यम से बिल्कुल सर्च करके सुनिहा, सब ह यूट्यूब में अपलोड भी हवय। तो आप मन से भी निवेदन हे। और भैया जी बताइन कि भैया जी के पास में लगभग 2000 गीत अभी हे, जेला निशुल्क में वो देना चाहत हे। तो जेन भी व्यक्ति ला गीत संगीत में रुचि होही, ओमन भैया जी से संपर्क कर सकत हव। तो भैया जी, हाँ। एक आध और गाना हो जाथे, फिर बातचीत ला जारी रखबो। हाँ, तो फिर मैं एक ठो गाना बतात हूँ, वो हिंदी में है, हिंदी में भी मैं गाना गाया हूँ। अच्छा, अच्छा, हाँ। चल दोनों भाग चले मौसम आवारा, चल दोनों भाग चले मौसम आवारा, तू भी कुंवारी और मैं भी कुंवारा, तू भी कुंवारी और मैं भी कुंवारा, ढूंढ नहीं पाएगा दुनिया ये सारा है। चल दोनों भाग चले मौसम आवारा। ये गाना ला मोर साथ में कृष्णा मिरी जी साथ दे हैं। अच्छा, अच्छा, बहुत हाँ, बढ़िया, कृष्णा मिरी जी स्वर दे हैं। तो आप मन छत्तीसगढ़ी के अलावा आप मन हिंदी में भी रचना करता है? हाँ, हिंदी में भी मैं रचना करता हूँ, बहुत अकन हिंदी सारा है। मोर कविता है, कहानी है। जब कहानी है, एक सिक्का के तीन पहलू मोर कहानी है। अच्छा, अच्छा, हाँ। और एक छत्तीसगढ़ी में है, मचमची बहुरिया है, गांव के उद्धार सरपंच, और गंवई के बूता, और चुनाव मेला, और जब हिंदी में है, वो मंजिल मिल गया, और गणेश जी से साक्षात्कार, बहुत सारा कहानी है। बहुत सारा है। हाँ, बहुत सारा कहानी है। बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ। तो भैया जी, आप मन हर प्रकार से आप मन विद्वान हा, गुणीजन हवा, तो हम चाहबो कि हमर जो नवा नवा दर्शक बंधु मन, नवा नवा युवक साथी मन सीखत हे, अच्छा। ओमन के लिए आपके ओर से कुछ संदेश, ओमन ला आप का संदेश देना चाहत ह, हमर जो नया नया अभी सीखत हे या जेमन सीखना चाहत हे, ओमन के लिए कुछ आप मन के ओर से संदेश? अच्छा, अच्छा। जैसे अभी जो हमर कलाकार भाई मन आत हैं, तो ओमन ला मैं ये सीख दहा कि ओमन संगीत एक ऐसे चीज है और साहित्य एक ऐसे चीज है, जो कभी भी नहीं मरे। हाँ, हाँ। वो कभी भी नहीं मरे। ये क्षेत्र में जो आदमी हा जाथे, वो आदमी हा हमेशा जीवित ही रथे। अच्छा। तो साथी मन से मोरो ये अनुरोध है कि ओमन संगीत है और साहित्य है, ओमा रुचि लें और हमर जो ये छत्तीसगढ़ के जो परंपरा है, वास्तविकता चीज है, ओला साहित्य के माध्यम से और गीत के माध्यम से ये समाज ला परोसें, ताकि समाज ला हमला आने वाला चीज ला ओमन ला प्रेरणा मिल सके। जी, जी, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो भैया जी, आप मन और बतावा, जैसे हमार जो छत्तीसगढ़ के सभ्यता संस्कृति है, है ना, तो आप मन रचना के माध्यम से, गीत के माध्यम से या आप मन के कविता के माध्यम से, हाँ। और कहाँ तक मान ले बढ़ाना चाहत हा, कहाँ तक मान ले आगे ले जाना चाहत हा आप मन? वैसे तो हमार जो छत्तीसगढ़ी है, एकर साहित्य विधा है, ये तो हमार छत्तीसगढ़ के महापुरुष मन रहिन है, समझा, महापुरुष है। देवदास जी बंजारे ह पंथी के माध्यम से पूरा 65 देश में कार्यक्रम करिस। हाँ, हाँ। हमर तीजन बाई ह पंजवानी के माध्यम से करिस। और सूरज बाई खांडे ह भरथरी के माध्यम से हमर छत्तीसगढ़ संस्कृति ला पूरा विश्व स्तर में ओमन फैलाए के काम करिन। ऐसे और भी हमार बहुत ही कलाकार हैं, जे मन यहाँ के जो सभ्यता है और संस्कृति है, यहाँ के जो स्थिति है, ओला ओमन विश्व में फैला के काम करिस। जी, जी। ऐसे ऐसे हमारे बीच में कलाकार हमर छत्तीसगढ़ में उत्पन्न होइन। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो भैया जी, आप मने बतावा, आप मन तो ऐसे हर प्रकार से गुणीजन हैं, लेकिन फिर भी हर व्यक्ति के जीवन में कुछ न कुछ विशेष घटना रथे। तो वैसे एक आध घटना आपके जीवन में, जेकर से आप मन ला सीखे मिलिस, जेकर से आप मन ला प्रेरणा मिलिस, अगर ऐसे कोई घटना होय तो हमार दर्शक मन ला एक आध बताथा आप मन। मोर अभी तक ये संगीत के क्षेत्र में एक मोर विशेष, जेला मैं हमेशा भुला नहीं सकूं, कि पहली दशहरा के जो कार्यक्रम होथे, तो हमन डभरा के दशहरा कार्यक्रम देखन, तो जगह जगह का कथे पंडाल छा रहे, अउ आल्हा उदल के नाचा होथे, कि रेवा परेवा के होथे, कि अउ तमाम सारा नाचा होय, चाहे पंथी नाचा होय, तो एक ठो माइक पहले रहिस चोंगा रेडियो कथे। हाँ। चोंगा रेडियो बांधे, अउ ओकर बाद छै लगाए, ओकर बाद कार्यक्रम चलते ले। चलते ले, हाँ। तो हमन ये सोचेन, तो एक बार सोचेन कि मोर पार्टी ले गए मैं, कि उहाँ के कार्यक्रम में, बघौत के। जब बघौत के कार्यक्रम में हमन गएन, दशहरा में कार्यक्रम देन, तो ओतका हमन, ओतका बुद्धि भी नहीं रहिस हे, अउ वो रहेन, लेकिन जानत रहेन। तो उहाँ गएन तो गुलाब रहिस, तो हम जगह नहीं है कहिस, जगह पूरा फुल हो गया, जगह नहीं मिले कहिस। तो अरे यार, मैं कहें, जगह के जरूरत रहिस हमन ला कहें। तो देख निराला कहिस, अगर तैं जगह मोर बैनर ला देखिस, वो छत्तीसगढ़ लोक कला मंच लिखाए रहिस, तो नहीं यार कहिस, जेमा हमन के स्टेज है ना कहिस, जेमा बैठन, वो स्टेज में तैं प्रोग्राम देबे कहिस। अउ वहीं हमन ला दिन, तो हमन अपन डभरा के देखे रहेन ते हिसाब से बाजा लेगे रहेन। अउ उहाँ देखेन तो उड़िया हमर आ रहिन हे, तो कोई बड़े-बड़े बॉक्स, बड़े-बड़े कहीं कुछ लगे रहिस। तो हमन के कार्यक्रम हा सिर्फ हा आधा घंटा का चले रहिस हे। तो मोर कलाकार मन रापा, गैंती अउ झउहा अउ ड्रेस में निकलिन, तो जतका उहाँ के माइक रहिस, ततका माइक ले बंद करवा दिन उहाँ या समिति वाला मन। अउ जतका भी वॉलंटियर तिहाँ आ जाओ व्यवस्था के लिए कहिन, वो सब मन इहाँ लहुट के आ गेन। हमन के वो देखिन का वो पहले वो जमाना में वो मन नहीं देख रहिन वो लोक कला ला। तो देखिन तो पूरा भीड़ लगिन, ऐसे पैसा छींचे आदमी मन, अउ हमर जो कलाकार है, तो उठा के ले जान खोजत रहे एकदम। तो ये जो घटना रहिस, अउ उहाँ जो खाए पिए के कूपन देहिस हे, तो बोले कि वो लोक कला मंच वाले हम लोग कलाकार हैं, कहते ओकर लिए कोई कूपन की जरूरत नहीं रहिस उहाँ। तो ये जो घटना हा, मोर जीवन में हमेशा याद रथे। अउ उहाँ से मोला प्रेरणा मिलथे कि संगीत में, हाँ, आदमी ला अतका मान सम्मान अउ अतका विद्वता मिलथे, ये सोचे। अउ ओकर बाद में ले जब कुछ दिन होइस, तो मोर संपर्क भैया से होइस, हमर परम सम्माननीय डॉक्टर मगध रविंद्र। अच्छा, अच्छा, हाँ। जो साहित्य के क्षेत्र में एक बहुत भारी नाम है। वो भैया हा हमेशा मोला प्रेरणा स्रोत बन के वो हा मोला हमेशा रास्ता बतात गिस, अउ ओकर रास्ता बतात में मैं यहाँ तक पहुँचे हूँ। बहुत बढ़िया। तो भैया मोर प्रेरणा स्रोत है। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। अउ वैसे तो हमर माँ बाप मन से भी मोला पहली प्रेरणा वही मन से मिले है। हाँ, हाँ, हाँ। अम्बेडकर के विचार से भी मोला प्रेरणा मिलिस। और इसी तरह से अब मैं ये साहित्य के क्षेत्र में और संगीत के क्षेत्र में मोर विशेष रुचि है और लगे रहता हूँ मैं। हाँ। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। और ये जो मोर एक ठो कहानी आइस, जे कहानी लेड़गा मंडल की गवाही। वो लेड़गा मंडल की गवाही ह मोर कार्यक्रम बहुत फेमस होइस। लेड़गा मंडल के गवाही बहुत फेमस होइस, वो नाटक ह मोर। बहुत सुंदर रहिस, छत्तीसगढ़ी में रहिस हे। और हिंदी में एक मोर मंचन होइस, का कथे, अधिकार अपना। अच्छा, अच्छा। हाँ, हिंदी में अधिकार अपना, ये भी कार्यक्रम मोर मंचन होइस। और इसे अभी भी मोर चलथे, मोर गाँव के फूल छत्तीसगढ़ लोक कला मंच। अच्छा, अच्छा, आप मन के पास टीम घलो है? हाँ, हमारे पास टीम है, हाँ, लोक कला मंच है। तो भैया, आप मन कहीं बाहर बाहर भी कार्यक्रम देहे जाथा आप? हाँ, बाहर बाहर भी हमन कार्यक्रम देहे जाथन। जहाँ जहाँ हमन के बुलाथे, आमंत्रित करथे, अच्छा, अच्छा। वहाँ हमन जाथन। हमन ये जिला से बाहिर और राज्य से तो बाहिर अभी तक हमन गए नहीं हन, लेकिन हमन वहाँ तक बालाघाट तक प्रोग्राम दे हन, माने मध्य प्रदेश तक में। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया। तो संगवारी हो, हमर भैया जी के टीम भी है, कोई भी जैसे कार्यक्रम रही तो आप मन बिल्कुल भैया जी से संपर्क कर सकत हा। हर प्रकार के भैया जी मन कार्यक्रम प्रस्तुत करथे और ओकर टीम भी हवय, तो जैसे भी आप मन ला जरूरत रही तो बिल्कुल संपर्क करिहा। तो भैया जी, हाँ। एक आध और गाना हो जाथे साहब के हाँ। रचना में से। हाँ। एक और बताथा भैया, आप मन जैसे आपेच के रचना ला गाथो कि दूसर के भी रचना? नहीं, मैं अभी तक खाली एको ठो रचना ला, मोरेच रचना मैं गाथा हूँ। हाँ। लेकिन जब मैं ला एक ठो कार्यक्रम रहिस हे, जो डॉक्टर के उपाधि के सम्मान में रहिस ना, तो उस समय एक आदमी मन हमर ऑफर करिन कि निराला जी ऐसा गाना अगर लिखना है, तो व्यस्तता रहिस, मैं वो गाना नहीं लिख पाए, तो गाना ला मैं दूसरा का लिखवाए। सत्तू बरेठ कर लिखवाए गाना ला। अउ वो गाना ला मैं गाए। तो एक ही ठो गाना मैं सत्तू बरेठ के गाए हँव, बाकी जतका भी मैं गाना गाए हँव, ततका ह मोर स्वयं के गीत हे। बहुत बढ़िया। चाहे हिंदी हो, चाहे छत्तीसगढ़ी हो। छत्तीसगढ़ी हो। हाँ। बहुत बढ़िया भैया। तो एक आध गीत और आप मन के सुनना चाहबो। अच्छा, अच्छा, अच्छा। तैं मइके जाहाँ कहिथस, अउ करथस रोज लड़ाई। तैं मइके जाहाँ कहिथस, अउ करथस रोज लड़ाई। नान्हे नान्हे लोग लइका, नान्हे नान्हे लोग लइका, होथे बड़ करलाई। तैं मइके जाहाँ कहिथस, अउ करथस रोज लड़ाई। तो मैं मइके जाहूँ कथे, जा तोर बर नी परे, मैं कहे, चिरई आँखी फोटको, तो तोर सही डौकी कतको। वाह, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो भैया, अभी आप मन और का करना चाहत है अभी? अभी अउ का, अब तो हमरो 57 उमर भी हो गिसे, उमर हो गे, हाँ। लेकिन आदमी के उमर ह चाहे जतको भी हो सके, लेकिन ओकर जो मन में लालसा रथे, ते ह, वो हमेशा वो विद्यमान रथे, उत्तेजित रथे, अउ वो हर चीज ला करे के लिए वो क्षमता रखथे। अच्छा, अच्छा। भले शारीरिक चीज ह साथ नहीं दे, लेकिन ओकर मन ह ओतकी क्षमता रथे मन में। तो संगवारी हो, हमर भैया बताइन कि भले उमर 57 के हो गए हे, लेकिन फिर भी ओकर अंदर में जुनून है, जज्बा है, और अब भी ओकर कविता लेखन, गीत रचना, उपन्यास जो भी है, अपन लेखन अब भी ओकर जारी हवय। तो भैया जी, आप मन हमर संगवारी कार्यक्रम में अपन के अमूल्य समय ला निकाल के पहुंचा, एकर लिए आप मन बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर बीच हमर डॉक्टर मनिहार सिंह निराला जी आए रहिन हे और आप मन से ओकर पूरा जीवन परिचय आप मन के बीच में रखिन हे। तो अब फिर से हम नवा कलाकार संगवारी ला आप मन के बीच में लाबो, तब तक के लिए आपो मन से विदा चाहबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।